लक्ष्मी साउंड बोझी पुनर्वास देखे घूमे चाही दिन में तू नाइटी पहिन के कौन छौड़ा देलक गे तोरा हकिन के देखे घूमे चाही दिन में तू नाइटी पहिन के कौन छौड़ा देलक गे तोरा हकिन के छौड़ा सबके देखी देखी मारे ये सटाइल लगे हाथ में मोबाइल दिन दिन गोड़ा भेल जाछिया ही काइल छोड़नी कौन छोचाइल कहाँ घर है ढलुआही चौक पहिर के पायल चल के छमका के हिला बची हिपी किया हमारा लया के पहिर के पायल चल के छमका के हिला बची हिपी किया हमारा लया के बात करे छही छोड़ी तो हाले लगे हाथ में मोबाइल दिन दिन गोरा भेल जाछिया ही काइल तोहर निकन छोचाइल क्या नाम है आपका डीजे संतोष राज बाबू के जे तोरा छोड़ी चलत गे पाता बंद कर दे तो तोहर चालू गे खाता बाबू के जे तोरा छोड़ी चलत गे पाता बंद कर दे तो तोहर चालू गे खाता रवि कमल चले तो तोहर संतोष मोबाइल नंबर 895591 काइल तोहर निकल छोचाई।